अस्सलामुअलैकुम नाज़रीन, माया अवांजी मेज़बान गुलबदन जावेद मिर्ज़ा अवां ॾिसी रहिया आहियो कल्याण न्यूज़ ऑनलाइन टीवी चैनल। असां कल्याण मुशाइरो अवां जे अॻियां पेश करे रहिया आहियूं। हाणे आउं गुज़ारिश कंदसि मोहतरम महबूब सिंधी साहिब खे। महबूब सिंधी साहिब कलमकार आहिनि, कहाणीकार आहिनि ऐं ख़ूबसूरत शाइर आहिनि। ख़ासि करे गज़ल खे जेको आहे सो जदीद रंग में उन्हनि आंदो आहे ऐं बहितरीन तजदीदकार आहिनि। श्री रवि संगत सां उन्हनि जो पुराणो तालिक़ आहे, कॾहिं अॻवान हूंदा आहिनि, कॾहिं कारकुन हूंदा आहिनि। खेनि गुज़ारिश आहे त हिन मुशाइरे में पंहिंजो कलाम पेश कनि। अदा महबूब सिंधी साहिब। सभ खां पहिरीं महफ़िल में पंहिंजा चौसठा अर्ज़ रखां थो त इश्क जे आगोश में रहंदो तव्हां, इश्क जे आगोश में रहंदो तव्हां, ए ज़माना होश में रहंदो तव्हां। वाह वाह। इश्क जे आगोश में रहंदो तव्हां, ए ज़माना होश में रहंदो तव्हां, दिल बि धरती जान धरतीअ ते फिदा। वाह। दिल बि धरती जान धरतीअ ते फिदा, धरती ख़ातिर जोश में रहंदो तव्हां। वाह। चौसठो अर्ज़ आहे त हर सदीअ में इनकलाब ॻोल्हियूं था, हर सदीअ में इनकलाब ॻोल्हियूं था, गम ख़ुशीअ में इनकलाब ॻोल्हियूं था। हर सदीअ में इनकलाब ॻोल्हियूं था, गम ख़ुशीअ में इनकलाब ॻोल्हियूं था। वर बनीअ जे विच में ॻाल्हियूं ॿुधियूं के, वर बनीअ जे विच में ॻाल्हियूं ॿुधियूं के, हर चुमीअ में इनकलाब ॻोल्हियूं। चौसठो अर्ज़ आहे त सिंध तुंहिंजे हिन चमन जी ही मिटी मंसूरी आहे। सिंध तुंहिंजे हिन चमन जी ही मिटी मंसूरी आहे, चाह सां मुंहिंजा चुमी सां आशिकी मंसूरी आहे। सिंध तुंहिंजे हिन चमन जी ही मिटी मंसूरी आहे, चाह सां मुंहिंजा चुमी सां आशिकी मंसूरी आहे। नाम तुंहिंजे जी इबादत फर्ज़ समझी मूं कई, नाम तुंहिंजे जी इबादत फर्ज़ समझी मूं कई, जा कयम अॼु थी पई सा बंदगी मंसूरी आहे। नज़म जो कुझु सिटूं अथनि त रूप होशूअ जो वठी दोदे जीअं ददकार कंदे, रूप होशूअ जो वठी दोदे जीअं ददकार कंदे, सिंध जागी आ उथी अगियार खे ललकार कंदे। रूप होशूअ जो वठी दोदे जीअं ददकार कंदे, सिंध जागी आ उथी अगियार खे ललकार कंदे। सूंह सिंधू जी समाए रूपला हेमू अचनि था, दुल दरिया ऐं बिलावल देस ख़ातिर अॼु उथनि था। शाह हैदरू इनायत बाजो मच थी मचनि था, सूली घाणा तीर तलवार खे चुमियो ऐं चुमनि था। सिर ॾियनि मुर्गी निराला ॾे में निर्वार कंदे, सिंध जागी आ उथी अगियार खे ललकार। सिंध जो नालो ॿुधी झुमी जमालो थी पवनि था। सिंध जो नालो ॿुधी झुमी जमालो थी पवनि था। शींहं धरतीअ जा भिटाई जो हवालो थी पवनि था। लाट रोशन जा करे सोरी उजालो थी पवनि था। देश जी धरती चुमी जग में निरालो थी पवनि था। इश्क आहे हिन मिटीअ सां था चवनि इज़हार कंदे, सिंध जागी आ उथी अगियार खे ललकार। देश मोहन जो बचे मकली रनी जहमेत आहे, देश मोहन जो बचे मकली रनी जहमेत आहे। हू अमर किलो
माणक जो कटारो तो सदाए आमरी नालो पंहिंजो कोट डेजीअ जो ॿुधाए हाउ देबल ऐं ब्रह्मणाबाद खे ठाहियो पियो ठाहे लोका महबूब जागियो ही चमन गुलज़ार कंदे सिंध जागी आ उथी अॻियां खे ललकार करे कुछ गज़ल जा शेर अज़न हेॾो सारो बार कुलनि ते हेॾो सारो बार कुलनि ते अकेलो काथे आ हेॾो सारो बार कुलनि ते अकेलो काथे आ गम हुजे ॼण बार कुलनि ते अकेलो काथे हेॾो सारो बार कुलनि ते अकेलो काथे आ गम हुजे ॼण बार कुलनि ते अकेलो काथे आ अर्थ पाण वण हा पाण पंचण थी पवां थो अॼु वरी पाण वण हा पाण पंचण थी पवां थो अॼु वरी ज़िंदगीअ जो टार कुलनि ते अकेलो काथे ज़िंदगीअ जो टार कुलनि ते अकेलो काथे हा शेर रात चंड चोॾिस थी उभरियो रोशन पियो थी ॻोठी चंड चोॾिस थी उभरियो रोशन पियो थी ॻोठी तुंहिंजा हथ यार कुलनि ते अकेलो काथे रात चंड चोॾिस थी उभरियो चंड चोॾिस थी उभरियो रोशन पियो थी ॻोठी तुंहिंजा हथ यार कुलनि ते अकेलो काथे ते ॻोठ लॻाए बंद त जाम नूरी तड़ किनारो हो किसो उल्फत रुगी अर्ज़ात जाम नूरी तड़ किनारो हो किसो उल्फत रुगी जाम नूरी तड़ किनारो हो किसो उल्फत रुगी रात सारी यार कुलनि ते अकेलो काथे जाम नूरी तड़ किनारो हो किसो उल्फत रुगी रात सारी यार कुलनि ते अकेलो काथे गीता महबूब गायो ही मतो मेड़ो पिरी गीता महबूब गायो ही मतो मेड़ो पिरी यार तुंहिंजी सार कुलनि ते अकेलो काथे हेॾो सारो बार कुलनि ते अकेलो काथे गम हुजे ॼण बार कुलनि ते अकेलो काथे